हरे राम हरे हरे कह लोग यादव जी 500 रुपए पुरस्कार भेजौनी। बीडीसी निर्मल यादव जी के 1000 रुपए पुरस्कार आई। संगे संगे हमारा बड़क सिंह के भतीजा बनी दिनेश बबुआ के साढ़ू बनी लहरा में कर बिया बाबा चल गए निर्मल भाई का हो कि जवने सीताराम अंतर न कवनो कह लोग अरे ललन भैया तबे न तोहरे के ताकत आई आई संजय नेता के भी ले राजद नेता संजय भाई आवा ललन भैया स्वर्गीय तुलसी बाबा पकड़ी डेरा उनकर बेटा है नेताजी श्री ललन यादव जी भाई अनिल यादव जी राजद नेता गंगौली कि जवने अंतर न कवनो कह लोग अभी अभी हमारा राजद प्रखंड क्षेत्र के नेता बानी गंगौली से हमारा भाई के बहुत रुपया पुरस्कार माला दिया है नाम का देखबे कहले तबो काहे से करता श्री फलचंद यादव मुखिया जी पूर्व आई बनी समाज में थोड़ा समाज में आई एगो फूल माला से स्वागत करवा के आई तो भाई बड़ा दिन के ना खेलने बड़ा हमारा संग बहुत बहुत एतिहा तो बहुत पहले रहला था धनिया जय हो तोरा मैच में एगो टीम चलावत रहल एगो प्रेम नाम के रहल है एगो पध्या रहल एगो बिलर बिलर नखिया दोनों लइकवन के रहे हां एगो साहू जी रहे कुल गांव में लिखल रहता बहुत बहुत धन्यवाद हमारा फुलचंद भाई के तब जीती है तहिया दी है अच्छा अच्छा नहीं ले तो दुख लगी और बाजी खेती ना होला राम नाम के खेती ना हो ना ई मुहवा में फरेला जैसे कि मुहवा में फरेला ये मुहवा में फरेला नहीं को फरेला नहीं को फरेला अयोग्यों में नहीं जो लोग Oh,
लास्ट में राम और कृष्ण में अंतर कुछ ना। ना विष्णु के अवतार राम हवे हाँ। और विष्णु के अवतार कृष्ण हवे। हाँ अंतर ही है भाई जे राम जन्म ले दिन में हाँ। और कृष्ण जन्म ले रात में। हाँ। बाकी समय सारणी एक रहे बाबा, समय सारणी एक रहे। राम जन्म ले महल में और कृष्ण जन्म ले जेहल में। जेहल में बाकी जे जन्म महल में लिहल हाँ। ओकर जीवन दुख में बीतल। दुख में बीतल। आ जे जन्म जेहल में लिहल ओकर जीवन सुख में बीतल। यही से कहे ने हम का के गइले गा के कोई न दास बैठरी नियाजीपुर वाला बाबा वॉलीबॉल के बहुत मशहूर प्लेयर, आज भी वॉलीबॉल के मैच कराए ले रहे गोल लगनी है मंच पर। अरे ना हो पंडित जी, खेल के जियत रख, खेल के जियत रख ले बा। कहले है पहलवान जी बड़ी निमन बात, पहलवान जी निमन बात कनी है कि मोबाइल पहलवानी ले लिहल। हां रात सिमरन के बाद पहलवानी चल गई, पढ़ाई चल गई, बाबू माई संग बोला चाली छूट गई। जब से मोबाइल देखे लगा तेरे से लड़का न माई के बैठा तेरे से न बाबूजी के। बाकी ऐसा नहीं इजराइल को दिहलस, इजराइल ऐसा ने को दिहलस को देलस। ई मोबाइलवा कहिया न कहे तेरा जान के घटका बने। इजराइल रास्ता दिखा देले बा। हां कौन अटैक कह जाला ओकरा के? अटैक नहीं कर सकता। कौन एकर मतलब जे तोनी के मोबाइल अखबार पढ़ा न्यूज ना देखेला सही पेजरो कौन अटैक बाबू ओ ये सब फ्लैश करा दी जेकर जेकर हाथ में रही फ्लैश करी जे दगा कमर में रेजर अटैक तेज से कनी है बाबू। भोजपुरी में कौन गीत ना है? न भिखारी ठाकुर के जन्म रहे मुखराम भाई, अन महेंद्र मिश्र के, अन हनुमान पाठक के जन्म ले एक पीस के महादेव सिंह। वाह अच्छा अच्छा। समाज सेवी श्री बिलारी यादव जी के सज्जन से 200 रुपया पुरस्कार, हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार। महादेव सिंह गीत के बोल माथावा कमंडल चेला चेला पर